मात्रे मान जय देव रत्न कथित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा झुळझुळकी नूपुरे चरणी घागरिया जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मानव कामना पूर्ती जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव दुर्गे दुर्गट भारी तुझविन संसारी अनाथनाचे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी त्रिभुवनी भोनी पाता तुझा ऐसे नाही चारी श्रमले परंतु न बोलवे काही काही विवाद करता पडलो प्रवाही हेतू भक्ता लागे नाही जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा क्लेशापासून सोडी बहुपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा नरहर तल्लीन झाला पदपंकजनेशा जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी घालिंग लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे तमेव माता पिता तमेव बंधु सखा तमेव विद्या द्रविणं तमेव सर्वं ममदेव कायेन वाचा मनसेन्द्रियेत्मना वा प्रकृतिस्रा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं जय हरे राम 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे राम राम हरे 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 कृष्ण हे मोरिया रे बापा मोरिया रे मोरिया रे बापा मोरिया रे हे मोरिया रे बापा मोरिया रे मोरिया रे बापा मोरिया रे मोरिया रे बापा मोरिया मंगल मूर्ती मोरिया जलेन शीतलीकरण आत्माभिवंदनम हस्तं रक्षाल्य ओम आरती ओम यज्ञदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्त तेहराकं महिमानस चन्दयेद पूर्वे साध्यासन्ति देवाः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यारीशा सार्वभौम सर्वायुष आन्तार्धात् परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकरा इति तदप्येष श्लोको विदितो मरुतपरिवेष्टारो मरुतस्य वसनगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्
प्रचोदयात् ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ओम सिद्धि बुद्धि समेताय विद्महे श्री सिद्धि विनायकाय धीमहि तन्नो गंगणपति प्रचोदयात् ओम भूर्भुवः स्वः पार्थिव सिद्धि विनायक संघाय परिवार नमः मंत्र पुष्पांजलि समर्पयामि उजवीकडनं 3दा प्रदक्षिणा करायची यानी कानी जपापानी जनमांतर कृतानि ज तानि तानि विनशन्ति प्रदक्षिणे पदे पदे नमोस्वन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षरभावे सहस्रनाम्ने बुद्धाय पदे सहस्रकोटि युगधारिणे नमः ओम भूर्भुवः स्वः पार्थिव सिद्धि विनायक संघाय परिवार नमः प्रदक्षिणा पूर्वक नमस्कारान् समर्पयामि हात जोडायचे देवाची प्रार्थना करायची आवाहन न जानामि दवार्चनम पूजांचैव न जानामि संविदां परमेश्वर मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णन्तरस्मे अपराधसहस्राणि क्रियन्ते हरिर्निष्मया दासोऽयति मां त्वां क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर रक्ष रक्ष परमेश्वर रक्ष रक्ष परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसम्पत्ति पुण्याच्च तव दर्शनात् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामांश्च देवे यस्य स्मृत्या च नामुक्त्या तप पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतायादि सद्यो वन्देतमुदितं विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय सुत यज्ञ विभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते भक्ताविनाशपराय गणेश्वराय सर्वेश्वराय सुखदाय सुरेश्वराय विद्याधराय विकटाय च वामनाय भक्तप्रसन्न वरदाय नमो नमस्ते नमस्ते ब्रह्मरूपाय विष्णुरूपाय ते नमः नमस्ते रुद्ररूपाय करिरूपाय ते नमः विश्वरूपाय स्वरूपाय नमस्ते ब्रह्मचारिणे भक्तप्रसन्न वरदाय नमस्तुभ्यं विनायकं त्वां विघ्नशत्रुदनेति च सुन्दरेति भक्तिप्रदेति सुखदेति फलप्रदेति विद्याप्रदेति हरेति सुवन्ति तेभ्यो गणेशो वरदो भव नित्यमेव लंबोदरं नमस्तुभ्यं सततं मोदकप्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा मोरया मोरया मी वाळताने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तू घाल पोटी मंगलमूर्ती मोर गणपती बाप्पा मंगल मूर्ती हातावरनं 4 वेळा पाणी सोडून द्या अनेन मया यथा ज्ञानेन यत् पूजनेन तेन श्री पार्थिव सिद्धिविनायक महागणपती देवता प्रियंता नमः पंचामृत